का करी डारेंव दाई, मैं का करी डारेंव? मैं का करी डारेंव बेटा? का करी डारेंव? का करी डारेंव? अई, अई, कइसे करथस ओ? कोन हरस तेहा? अउ मोर घर में बइठ के काय दोखिन असन रोवत हस? तैं मोला दोखिन कहत हस रे बंचा? हाँ? तैं दोखिन हरस, तैं दोखिन। मोर डउका ल घर में पोटार के रखे हस, अउ मोला दोखिन कहत हस। जबान संभाल के बात कर, समझे? अंते तंते झन कही, मैं कोतवाल के बाई हरों। त का मैं बनावा ला? महूं बिहई अंव बिहई, असल बिहई। दोकहा मोर पेट ल भर दे हे, अउ मुंह लुकात हे। हपट के मारहूं रे बंचक तोला। हाँ, मोला मारबे, हैं? आ, आ रे बंचक, आ, कतेक मारबे तैं? परखंडी बने हस का रे? अरे चुप! ये का काव काव बना के रखे हो? अउ ये बाई कोन हे? कोन हरे? नइ जानस? ओ तो तोर बाई हरों कहत हे। बाई? ए वा दाई, चल घर से बाहर निकल। हाँ, नकटा बेसरम। बाई ला, डौकी ला दाई कहत हस। भुलियार भुलियार के मोर पेट ला भर दे। अब तोर छाती फटत हे दोकहा। अरे चुप! जबान संभाल के बात कर तैं। अउ जानस नहीं, मैं ये पूरा गांव के कोटवार हूँ, तोला अंदर कर दूं। एकदम रेप्यूटेड पर्सन हरों मैं, हाँ, रेप्यूटेड। हाँ, तोर पर्सन ला तो खिसा म रख दोकहा। मोला खर्ची दे, नहीं ते मैं जात हों थाना। ये कोतवाल ह मोर पेट ला भरे कहिके रिपोर्ट लिखवात हों। तुमन दोनों डौकी डौका ला भीतरी म ओइलवात हों। हाँ, मैं जात हों, मैं जात हों थाना। अरे झन जा बहिनी, झन जा, मैं तोर पाँव परत हों बहिनी, झन जा। अई हरी, तैं? अई छोड़ दे, छोड़ दे, अई छोड़ दे। अरे कहाँ हस? अरे कहाँ मर गेस? अरे कहाँ हस वो? का होगे? काबर नरियाथस? हैं? हाँ, मैं कुकुर बिलई आंव। अरे मोला समारू के यहाँ छट्ठी म जाना हे। हई, कपड़ा ल प्रेस करके रखे रहेंव। हई, कहाँ रखेस? अब मैं तोर कुर्ता ल तो पहिनो नहीं, त मैं का जानों तैं कहाँ रखे होबे ता? अरे मैं पेटी म देखेंव, उहाँ भी नहीं हे। अउ मोला याद हे, उहेंच रखे रहेंव। अउ एक ठिन बात हे, काली मैं पिए घलो नहीं रहेंव। मोर अब्बड़ बुता हे, मैं जात हूँ। ये कैसे बेवकूफ टाइप के औरत है, हैं? अरे तैं नहीं जानबे त कोन जानही? का कोनो भूत प्रेत उठा के लेगे? कोन ला भूत धर ले भाटो, कोन ला भूत धर ले भाटो? बइगा, बइगा बुलाओ का दीदी? तैं एती आबे, ये दे, ये दे, ये दे, हैं? ये दे, कुर्ता ला पहिर के ये किंजरत हे। अउ साले, मैं छट्ठी म जाए बर मैं देखत हंव, अउ ये कुर्ता ला पहिन के तैं साले गोल्लर कस किंजरत हस बे। गोल्लर कस झन कह भाटो, हैं? हम स्मार्ट दिखत हन त तोर जरत का? मारहूं मुक्का में छरिया जबे। ए, खबरदार मोर भाई ल हाथ लगास त ठीक नहीं बनही। एती आ भाई। अरे, त मैं काला पहिर के जावंव छट्ठी म वो? एके ठन कुर्ता हे तोर जगह, दूसरा कुर्ता नहीं हे, पहिने रहन दे ना मोर भाई ला, पहिने रहन। अरे, त मोरे कुर्ता ल काबर पहिरथे, हाँ? हम ना, हम दूसर के कपड़ा पहिनथन ना दीदी। हाँ। त भारी खूबसूरत दिखथे। अरे मोर भाई। वाह, तैं दूसर के कपड़ा पहिरथस, त बड़ स्मार्ट दिखथस। आन बेटा तोला पहिराहूं, बिक्कट सजाहूं। आलू लू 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 लू, चला। नहीं। आजा। नहीं, नहीं। आजा। तोला सजाहूं, आजा। नहीं, नहीं, हम नहीं जान। अई, कइसे करथस जी तेहा? रह ना, सजा के लात हंव। नहीं। आजा, आली, सजाहूं। चला, आ, आ, चला। अई। आ, आ, चला। ए हरी, कहाँ हस रे तैं? हरी। ए, तैं कोन अस? अउ मोर भाई कहाँ हे? हरी? तैं बताबे तैं कोन हरस? मैं त हंव हरी। भाटो हमला मार मार के तोर भाई के हम बहिनी बना दिस। हाँ, मत रो भाई, मत रो, चुप। हाय, मोर भाई का हालत बना दिस। आवन दे ओला, बताहूँ। चुप, चुप भाई, चुप, चुप, चुप। बिसाइन डार्लिंग, ओ बिसाइन। अरे रे रे, रुक, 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 कहाँ जात हस? भीतरी में सुते बर जात हूँ भांटो। अरे भीतरी में काय जरूरत हे जाए के? बइठ ना मोर जगह। नहीं, ते मारबे। नहीं मारों, बइठ, बइठ, बइठ। जानथस मैं का लाए हों? जरूर जहर लाने होबे दोकहा। ये बता कि तोर दीदी ह का बनाए हे सब्जी आज? हमर दीदी ह? हाँ। लाल भाजी। आज लाल भाजी कैंसिल, ठीक हे? अरे आज मुर्गा बना अउ ठस ठस ले खा, ठीक हे? येला तोर दीदी ल बुला अउ दे दे जा। ए दीदी, दीदी, भांटो बलात हे। काय होगे, काय होगे? ए दे भांटो हा मुर्गा लाने हे। आज रात के गोल गोल खाबो। आज अब्बड़ खुश नजर आवत हो, आज तो कोनो तिहार बार भी नहीं हे। अरे आज सबले बड़े तिहार हे। अरे एक पापी हमर गांव ले कम होगे। अरे हमर पुजारी हे ना परसराम हा, वो परसुराम बन के पापी मन के नाश ल करत हे। एक बात हे बिसाही कि गांव म फिर खुशियां लौट के आही, फिर लोग मन खुश होके जीही, ठीक हे? अरे देख के जी। सुन ना दीदी। हाँ, हाँ, बोल भाई। आज भांटो एकदम खुश हे। हाँ। तोर ननंद संग मोर बिहाव के बात ला आज पक्का करवा लेते हैं। चिंता झन कर ना रे, मैं तो हावों। मैं बात करके आवत हूँ। ले खुश रह भाई, खुश रह। मैं आवत हूँ। कर जल्दी। ले तैं चिंता झन कर। करवा दे। गांव में फिर खुशहाली आही। वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए, भूलिएगा नहीं, वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए।